ॐ श्री गणेशाय नमः। श्री सीतारामचन्द्राभ्यां नमः। श्रीराममङ्गलस्तोत्रम्। मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं। मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं। मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं। मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं। मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं। मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं। मङ्गलं निर्वध्याय वेदवेद्याय मङ्गलं। मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं। मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं। मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं। मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं। मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने। मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं। मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं। मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने। मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं। मङ्गलं दण्डकारण्यवासिनिर्वार्तचेतसे। मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे। मङ्गलं सुद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं। मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं। मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने। मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे। मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे। मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने। मङ्गलं वासुवामित्र मर्दनो रक्तबाहवे। मङ्गलं विश्वामित्राय विद्रावणदयादृशे। मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं। मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये। मङ्गलं भरतप्रीतिप्राप्तराज्याय मङ्गलं। मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं। मङ्गलं हारकोटिरपादपीठाय मङ्गलं। मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने। मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे। मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते। शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं। मङ्गलं वेदसो वेदि मेदिनी ग्रहमेदिने। वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं। मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे। मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं। मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे। यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं। वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि। मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं। मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं। मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं। मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं। मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं। मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं। मङ्गलं निर्वध्याय वेदवेद्याय मङ्गलं। मङ्गलं मुक्तिमूलाय
मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीतिप्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सह्यजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदि मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वद्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त
फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो रक्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीतिप्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटिरपादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सयजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदे मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनुं हरि मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वद्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो रक्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय
पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटिर पादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सहेजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदे मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनुं हरि मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वद्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निष्पत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो रक्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटिर पादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सहेजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदे मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान
दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहि नीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि। मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं मम नाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वध्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सयजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदि मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहि नीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि। मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं मम नाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय
राजसिंहाय मङ्गलम् मङ्गलं निर्वध्याय वेदवेद्याय मङ्गलम् मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलम् मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलम् मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलम् मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलम् मङ्गलं निष्पत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलम् मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलम् मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलम् मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलम् मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलम् मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीति प्राप्तराज्याय मङ्गलम् मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलम् मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलम् मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सयजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् मङ्गलं वेदसो वेदि मेदिनीग्रहमेधिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वध्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निष्पत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर
पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीतिप्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटिरपादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सयजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदि मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहीनीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वद्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निष्पत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो वृत्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय
विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीतिप्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटिरपादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सयजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदे मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहे नीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वद्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो रक्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीतिप्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटिरपादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सयजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदे
मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलम् मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलम् मङ्गलं मामहि नीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि मङ्गलं लोकरामाय रघुरामाय मङ्गलं मङ्गलं पद्मवक्त्राय रामभद्राय मङ्गलं मङ्गलं कौसलेन्द्राय रामचन्द्राय मङ्गलं मङ्गलं ममनाथाय रघुनाथाय मङ्गलं मङ्गलं रणधीराय रघुवीराय मङ्गलं मङ्गलं सत्यसन्धाय राजसिंहाय मङ्गलं मङ्गलं निर्वद्याय वेदवेद्याय मङ्गलं मङ्गलं मुक्तिमूलाय मेघनीलाय मङ्गलं मङ्गलं सत्वरध्वस्त रुद्रचापाय मङ्गलं मङ्गलं जानकीनेत्र पूर्णपात्राय मङ्गलं मङ्गलं मिथिलानाथ मौलिरत्नाय मङ्गलं मङ्गलं निःसपत्नाय मङ्गलं नीलशालिने मङ्गलं मैथिलीधन्य वनवासाय मङ्गलं मङ्गलं लक्ष्मणोपात्त भृत्यकृत्याय मङ्गलं मङ्गलं गुहसङ्गेन गङ्गाकूलनिवासिने मङ्गलं गौतमीतीर पारिजाताय मङ्गलं मङ्गलं दण्डकारण्य वासिनिर्वार्तचेतसे मङ्गलं सबरीदत्त फलमूलाभिलाषिणे मङ्गलं सद्गुणारोप चापहस्ताय मङ्गलं मङ्गलं वायुपुत्रेण वन्दनीयाय मङ्गलं मङ्गलं वालिसुग्रीव हर्षशोकाभिघातिने मङ्गलं मैथिलीमौलि मणिरञ्जितवक्षसे मङ्गलं सर्वलोकानां शरण्याय महीयसे मङ्गलं सागरोत्साह शृङ्गभङ्गविधायिने मङ्गलं वासुवामित्र मर्दनो रक्तबाहवे मङ्गलं विश्वमित्राय विद्रावणदयादृशे मङ्गलं वीक्षमाणाय मैथिलीवदनाम्बुजं मङ्गलं विनिवृत्ताय पुरं पौरनिवृत्तये मङ्गलं भरतप्रीतिप्राप्तराज्याय मङ्गलं मङ्गलं मैथिलीयोग महनीयाय मङ्गलं मङ्गलं हारकोटीर पादपीठाय मङ्गलं मङ्गलं रणधुर्याय तुङ्गपन्नगसायिने मङ्गलं सयजामात्य सान्निध्यकृतचेतसे मङ्गलं मानुषे लोके वैकुण्ठमिति तिष्ठते शेषशैलनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलं वेदसो वेदे मेदिनी ग्रहमेदिने वरदाय दयाधाम्ने वीरोदाराय मङ्गलं मङ्गलं धनदादान दत्तशक्तिसम्पदे मङ्गलं नारसिंहाय नरसिंहाय मङ्गलं मङ्गलं मामहि नीला नित्यमुक्तैकचक्षुषे यैदं कीर्तये नित्यं मङ्गलं मङ्गलस्तवं वर्तयेत् पुरतस्तस्य मङ्गलायतनं हरि।